हे फार आ, मला असं वाटतं विलक्षण अशा प्रकारचं आहे कारण इतक्या कमी वयामध्ये म्हणजे किशोरवयीन मुलगी फायनल पर्यंत पोचते आणि एकोणीसाव्या वर्षी या ठिकाणी अशा प्रकारे आ, एक महत्त्वाचं ज्याला आपण एक टुर्नामेंट म्हणू शकतो ती त्या ठिकाणी ती जिंकते ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे ये हमारे लिए बहुत ही खुशी की बात है कि आ, हमारे महाराष्ट्र की अपने नागपुर की दिव्या देशमुख इन्होंने ये किताब जीता है और अंतर्राष्ट्रीय जो चेस टूर्नामेंट है उसमें उन्होंने अपने ही देश की भारत की ही हम्पी कुनेरू इनको हराकर इस टूर्नामेंट को जीता है मैं कुनेरू हम्पी का भी आ, उनको भी बधाई देना चाहता हूं और यह विशेष है कि बहुत कम उम्र में इसको जीतने का काम उन्होंने किया है और इस उम्र में आते आते करीब पैंतीस मेडल्स इससे पहले उन्होंने जीते हैं तो एक प्रकार से बहुत ही अच्छी खिलाड़ी के रूप में हम लोग दिव्या देशमुख इनको देखते हैं वो महिलाओं में चौथी ग्रैंड मास्टर है और हम लोगों को निश्चित रूप से उनसे और भी बहुत सारी अपेक्षाएं हैं इसलिए हम लोग महाराष्ट्र सरकार की ओर से उनका निश्चित रूप से सम्मान करेंगे जी ये भी मैं ऐसा मानता हूं कि एक नए भारत की परछाई हमको इसमें देखने को मिलती है क्योंकि पिछले दस वर्षों में मोदी जी के नेतृत्व में जिस प्रकार से खेल और खिलाड़ियों को बढ़ावा दिया गया है तो सारे टूर्नामेंट्स में चाहे वो नेशनल लेवल के हो इंटरनेशनल लेवल के हो हर जगह हमारे खिलाड़ियों को अच्छा एक्सपोजर मिल रहा है और विशेष रूप से रूप से अंतरराष्ट्रीय स्तर पर हमारे खिलाड़ी ये बहुत अच्छा परफॉर्म कर रहे हैं हम देख सकते हैं ओलंपिक्स में एशियाड में या कॉमनवेल्थ गेम में या फिर वर्ल्ड कप में हर जगह हमारे खिलाड़ियों का एक बोलबाला दिखाई पड़ता है एक अच्छा उनका परफॉर्मेंस दिखाई पड़ता है तो मुझे लगता है ये हमारे लिए देश के लिए बहुत अच्छी बात है नहीं बिल्कुल ऐसे होनहार खिलाड़ियों को सपोर्ट करना ये मैं ऐसा मानता हूं कि एक प्रकार से हमारी जिम्मेदारी भी है और आगे भी ऐसे जो होनहार खिलाड़ी है उनको जितना सपोर्ट हम कर सकते हम करने की कोशिश करेंगे त्याच्याबद्दल काही माहिती नाही त्यांनी काय पत्र लिहिलं हे मला माहिती नाही मला काही पत्र लिहिलं नाही त्यांनी त्यामुळे मी ते काही वाचलं नाही की आतापर्यंत जी माहिती आहे त्यात ऑपरेशन महादेव मध्ये तीन आतंकवाद्यांना या ठिकाणी मारण्यात आलेलं आहे आणि मला असं वाटतं की जे जे भारताच्या विरुद्ध अशा प्रकारचा हल्ला करतील त्यांना या ठिकाणी भारत कुठे पोचवेल हे यातनं स्पष्ट झालेलं आहे यापेक्षा जास्त माहिती माझ्याकडे देखील नाही त्यामुळे ज्यावेळेस या संदर्भात काही अधिकृत घोषणा होईल त्यांच्या संदर्भात त्यावेळेस मी त्याच्यावर बोलेन हमारी सेनाय और हमारे सिक्योरिटी फोर्सेस हे आतंकवादियों के खिलाफ ऑपरेशन चला रहे हैं और ये भी मैं ऐसा मानता हूं कि भारतवासियों के लिए एक महत्वपूर्ण घटना है कि ऑपरेशन महादेव के तहत तीन आतंकवादियों को मार गिराया गया है जो भी भारत के खिलाफ लड़ाई करेगा और भारत में आतंकवाद फैलाएगा हमारी सेना और हमारे फोर्सेस उनके साथ इसी प्रकार का सलूक करेंगे असं आहे मी दुपारी देखील बोललो की मला या संदर्भात कुठलंही राजकीय वक्तव्य करायचं नाही शेवटी पुरुषे प्रकरणामध्ये आपल्याला कल्पना आहे की ज्या लोकांनी त्या अहवालामध्ये गडबडी केली के त्यांना नोकरीतनंच काढून टाकलेलं आहे त्यामुळे कोणीही गडबड करेल तर त्याच्यावर कारवाई होईल आणि तेव्हापासनं जे काही अहवाल आहेत ते योग्य आले पाहिजेत आणि वेळेत आले पाहिजेत अशा प्रकारचा हा प्रयत्न त्या ठिकाणी विभागाचा आहे आणि शेवटी एखादा अहवाल आधी आला एखादा अहवाल नंतर आला या गोष्टींवरनं मला असं वाटतं की याचं मूल्यमापन करता येत नाही माझी अपेक्षा आहे की मीही याला राजकीय रंग देऊ इच्छित नाही आणि त्यांनीही विनाकारण याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये त्यातनं मला असं वाटतं की कुठेतरी त्यांच्याकरताच ते योग्य दिसणार नाही